कित सै, दिखती ए कोनी। प्रिया! के हो गया? मैं रुक्के मारती क्यों लग रही? सोवै थी के तू? हाँ, आँख लाग गई थी। फिर घर नै सो जाती, और तेरी सासू छो मारी है। न्यू कह है, जा है घेर में, और उड़ै 2-2 घंटे लगा देवै है, और तू तो सच्ची में सोण लाग रही थी। माँ, किसे कै तो नाज का गैल चढ़ै, मेरै तो गोबर का गैल चढ़्या रहै। तो गोबर का गैल तो आप चढ़ेगा। अरे तू तेरा काम करवा के ना अपणा घर नै पोंछती, आड़ै क्या उस गोबर का नहीं, जो मेरा खुद का गोबर है उसका। के करूँ माँ, मेरै कब्जी ठीक ए ना हो रही। 10-10 दिन, 15-15 दिन हो जाए मन्नै। तू बाळक थी ना, जब भी ना बताया करती, शर्माया करती। ए बेटी, इब तो ब्याह दी मन्नै, इब भी क्यों शर्मावै सै? माँ, इब सासरे आळां नै न्यू बताऊँ, मैं 10-10 दिन लैटरिन कोन्या जाती। तो मैं तेरे धोरै रहूँ, मन्नै बता देती ना, तो बटेऊ नै कह दे रे। तन्नै बेरा कोन्या, इलाज पाया आज तक इस चीज का? फिर मन्नै के बेरा, तू इब लैटरिन में जाके ना हो के आवै है कि ना हो के आती। माँ, मैं तो न्यू सोचूं थी, ब्याह बाद दूसरे गाम में जाऊंगी, दूसरे गाम का पाणी पीऊंगी, खान पान बदलेगा, ठीक हो जाएगी बीमारी। हाँ, ना ठीक होई। यो कोठे ना होया करै ठीक, दवाई ले आ तो ठीक होवेगा। फिर दवाई के आज तक ली कोन्या? कितनी दवाई ले ली। इब के डॉक्टर कै तै दूसरी दवाई ले आऊंगी, ठीक सै? माँ, मन्नै तो इसी शर्म आवै है, इतने पाद मारे जाऊं इसे सड़े सड़े, ज्यां मारे मैं तो घणा टेम घेर में ही काट लिया करूं। शर्मावण की तो बात ही है, इब रोटी खामते हो अर तू पाद दे, कितनी शर्म सै या। बस माँ, एक सुख है मन्नै, अक लिकड़ते टाइम खुड़का ना करता, बेरा ना पड़ता किसे नै, किसनै काम तमाम करया है। ना तो घणी भारी दिक्कत हो जा। जिस हिसाब तै मन्नै इनके घर में धुम्मा ठा राख्या है ना, इननै बेरा पड़ते घर तै ता देंगे मन्नै, देखिए तू। ता क्यों देवेंगे? रही बात, मैं तेरे धोरै सूं, अर पाद का खुड़का भी आवेगा, तो या कोई किसे की बस की बात सै? या तो गैस सै। वा बात कोनी माँ, फिर बांस भी तो उसी उठै है सेम, जिसमें इब तक सब कंफ्यूज है कि या घर में बांस कित तै हो रही है। बेटी, या किसे के बस की बात कोनी। अरे इस बात तै है ना, तू फ्री रह, मैं आप सुलटूंगी इस बात नै। के तू सिर सुलटेगी? मन्नै तो डर लाग्या रहै है। मैं आ जाऊंगी थोड़ी बार में, जा तू, सब सो जाएंगे ना दोपहर में, जब आ जाऊंगी। बता, तू तो डरती लेट रही सै आड़ै। कदे किसे नै बांस आ जावै अर मैं पाद दूं, हैं? कितने एक दिन छुपी रहेगी न्यू? अर मैं कहूंगी तेरी सासू तै। मेरे ऊपर छो झाड़ने की जरूरत ना है। तू मन्नै न्यू बता दे, तेरे थी या बीमारी, बाबू के थी, या बता दे एक बार। तेरी दादी कै थी या दिक्कत, मरगी रांड वा तो, अर या तेरै बीमारी छोड़गी। अच्छा, इसका मतलब मेरे भी या दिक्कत मरे ठीक होगी। फिर तो ऊपर तै ही पुरले फेंकूंगी जाके। ए बेटी, वा तो तीन पीढ़ी देखगी, अर तन्नै के देख्या इस दुनिया में आके नै? के मैं ना देख्या मन्नै तो, अर म्हारे घर में इसी किसे कै दिक्कत भी कोना। मेरा सुसरा घणा चिड़चिड़ करै है, उसकै घणी दिक्कत सै माँ। मैं तो न्यू कहूँ, तेरी बीमारी तेरे सुसरा कै लागै, फिर जाण पाटै। मेरी सासू मर जाएगी सांझ पहले। सासू मर जाएगी, मरी जावेगी, तन्नै तो दिक्कत ना आवेगी, तू तो रहेगी दाऊं। कोई ना, सुन, तू मेरे इनका घेर का तो ब्लाउज ठा ल्या दे, मैं म्हारे घरां जाऊँ तने। हाँ, जा, अर मैं ल्याऊँ ठा के ना। मेरी तो बेटी नै या टेंशन और होगी दुनिया भर की। बांस क्यां की आवै है यार? हाँ? सुणै के? आए बहू। हाँ बाबू। ये घर की साफ सफाई सुथरी तरियां करया करोगे तुम? देख ना बाबू, घाम में भी झाड़ू ठा री, फिर साफ सफाई खातर ठा री होंगी, और इस झाड़ू का मैं सब्जी बनाऊंगी इसकी काट के। तो फिर बांस क्यां की आण लाग रही है घर में, किमे मरया पड़्या है के? खाट खूट दे। ये गटर बाबू, इनकी। ये तो सूखा सै, साफ पड़्या है तो। पड़ेगी के इसमें बेटी? पाछे नै हो ले। कड़े पड़ूं थी बाबू? हाँ, तो इसमें तो कोनी आंती या बांस है, या बांस क्यां और की सै? अरे तो बहुत भूंडी, माणस मार छड़ांद सै या तो। देखिए, तन्ने नहीं आंती बेटी? मन्ने भी आवै बाबू। तो फिर साफ सफाई करया करो सुथरी तरियां। तो बाबू, साफ सफाई गाल में कुकर करां, न्यू बताओ, घर में तो कराए हाँ। गाल में बांस आ रही, उसका के समाधान? ये तो गाल की कोन्या कहता, या तो भीतर भी आओगी, अर भीतर मरया पड़्या पाओगा किमे, आड़े इतनी ना आंती। देख, या आण लाग रही। देख, किते कोए चूहा चाहा मूसा मासा मरया पड़्या और तमने साफ ना करया हो। बाबू, या बाहर की बांस भीतर जाण लाग रही है। तो भीतर के माणस बाहर आण आण के पड़न लाग जाएंगे न्यू तो। ठीक सै बाबू, थोड़े ढंग तै सफाई कर दूंगी आज घर की। बेटी, मन्ने तो लागे था कि तू साफ सफाई में बहुत आगे है, पर लेकिन बेटी, या लापरवाही सै तेरी, मन्ने नहीं बेरा था, मन्ने या उम्मीद नहीं थी तेरे ते। जा, सुथरी तरियां साफ कर, जा। यो भभकी फेर आई भाई, कितना ही। है बाबू? या फेर भभकी आई। हवा का गैल आई होगी। बेटी, हवा की गैल नु तो फिर मैं तो, हवा तो सबने चाहिए, या हवा तो मार देगी सबने फिर। तो बाबू, बाहर क्यां तै खड़े हो, भीतर आ जाओ थम। चल बेटी, तेरे पाछे पाछे आऊं। मेरे पाछे? या तो गेल गेल आंती जाण लाग रही सै। आड़े कुकर बैठे हो? यो घाम आण नै हो रहा, अर नासा क्यां तै ला रहे हो चादर नै? तन्ने सड़ांध नहीं आंती? क्यां की? मन्ने के बेरा क्यां की सै, भीतर के मरया पड़ा सै, तम के करो हो, के खाओ सो? अरे जंगल पाणी जाके हाथ हूथ भी धो सो के नहीं तम, है? किसी बात करण लाग रहे हो सैण आप? सारे धोवे हैं और खूब सफाई है अपने घर में। क्यां की सफाई सै? मेरी सारी नासां के तो बाल फूक लिए, इतनी भूंडी सड़ांध मारण लाग रहे। ए, के करो हो, के ना करो हो, देख्या, जाके मैं चेक कर ले, कित के कुत्ता बिल्ली मरया पड़या सै तेरे घर में। मन्ने तो किते बास आंदी ना, हाँ, एक आधी बो तो आ जाया करे। अर के कहो, नासां बाल बळ गए, के आग लाग रही सै? ना लाग रही है ना, तो आग ला दो ढूंढ में। के घर बासा सै हो, साफ सफाई का भी ध्यान ना राखते तम। हट, डूब मरो जाके किते। आपने क्यां की बास आवे सै? सवेरे सुत्ते उठदे तो बारी पोछा और फिनाइल गेरण लाग रही बहू, चाहे बाल पड़्या देख लियो घर में। एक काम करो तुम, फिनाइल गेर के पोछा ना मारया रो, थोड़ा थोड़ा फिनाइल सारे पी लो, थारे भीतर की भी गंदगी साफ हो जा। थोबड़ा में तै भी बास आंती होगी थारे में तो, मैं तो लोवे ना लागता थारे पासे। यो फर्क सै, ना तो मैं तो मर जा, भीतर जाके जी घुट गया मेरा, कति मर गया होंदा। यो काम तो आप कर लो फिनाइल आला तो। आपके नासां में घणी बदबू बढ़ रही सै, म्हारे तो सही सै, म्हारे किम्मे कोनी हो रहा। घणी मत बोले, जा, जाके उस बहू के गेला देख ले, के हो रहा है घर में, जा। देख, ये माणस ने खून पी लिया, मन्ने तो किम्मे बास कोनी आवे, इब जाऊं, देख, देख। जणु नरक सड़न लाग रहा है। किम्मे बास कोनी आंदी रे, खामखा की बात करण लाग रे। हाँ, तन्ने क्यां ना आवै थी, रम रही है तेरे ते। असल में तू करती होगी किमे न किमे इसा को काला काम। बाबू, ले जा। चाय ले आई। क्या हो गया बाबू? के करे आयो तने? मन्ने के करा? चाय बना के लाई हूँ तेरे खातर। तने पाद मारया है? ना तो। मैं झूठ बोलूं, तने पाद मारया है? बाबू, तू किसी बात करे है? और मन्ने आवाज आई रे। तो आवाज आई तो मन्ने मार, आवाज तो मन्ने भी आई है, तो या बात तो मैं तन्ने भी कह सकूं हूँ। ए, मैं तेरे ते बूझण लाग रहा, मैं झूठ बोलूंगा? मैं नाटण लाग रहा, मन्ने मेरे भीतरले का बेरा, मन्ने कोन्या मारया। इब बची तू, अरे दोनों तने, तीसरा कोई नहीं। शक्तिमान पाद गया फिर, अरे सच बता दे, तन्ने मारया है ना? बाबू, मैंने कुछ कोन्या करया, ले तू चा ले ले। और वो भी घर में और भी आदमी है। ए, फूक दे इस चा ने, तड़के उठ के और दो तीन गिलास पाणी मार लिया करी भीतरले में दे के। अरे या तो बहुत भूंडी, ओ हो हो हो, मर गया मैं, चक्कर आ गए मन्ने तो। धर दे इस चा ने, फूक दे ना। कोनी पीणी चा। ए, पी राखी हमने चा, मेरा उल्टी पड़न और इतनी भूंडी बास है। बाबू, मेरे पे इल्जाम लगाण की जरूरत ना है। और वो भी, जब मैंने पाद मारा होए, तो मैं तन्ने बता दूं, कौन सा भूंडी चीज सै पाद मारना, तू नहीं मारता। ए, पाद तो मैं भी मारूं हूँ, पर इतने जहरीले कोन्या मारता, तू तो कति जहर बुझे छोड़न लाग रही सै। अरे बेटी, तड़के तू ब्याहनी भी है, और उनके जाए पाछे तू न्यू है, पादा पूदी रखे, इतने कई एक दिन रखे, फिर वह मार के ठोकर बजा देंगे तन्ने बेटी। बाबू, इसी बात ना है, अर वो भी मैं तड़के टाइम तै उठ के फ्रेश होऊं हूँ, अर मन्ने ना पाद्या था, सच्ची में। हाय, ठीक सै बेटी, कोई बात ना, झूठ पे झूठ बोले जाइए तू, कत्ती मत हाँ भरिए। सत्यानाशण, तेरा थोबड़ा बतावण लाग रहा सै। मैंने कहूँ सूं कि मैं कायम चून चान खा लिया कर मेरी बेटी, तेरा बाप सूं, भले की कहूँ हूँ, इतनी भूंडी बांस आवे है, भगवान कसम, कोई नया माणस घर में आ जा रहा, सूंघ ले, तुरंत मोक्ष की प्राप्ति हो जाए उसने। बाबू, तू झूठी हाँ भरवाऊ है के मेरे पे? ए, झूठी हाँ क्यों? सच्ची हाँ भरे। तो बाबू, जब मैंने कुछ ना है करा, तो क्यां की हाँ भर दूं मैं? चा पी ले, या सीळी होगी। टाइम पे उठ्या करो, टाइम पे सोया करो, पाणी पात पिया करो उठते। बेरा ना तमने आगे भी कै कै दिन हो जाए, सत्यानाशो, शर्म नहीं आती तमने। जा। या चा भी न्यू लागे जणु मूत पीण लाग रहा हूँ। बेरा ना भाई, ना भावा भाई, या तो उल्टी पड़े, पहले उल्टी घेर आऊँ। भाई। हाँ बाबू। तेरे चोचले में ध्यान रखिए, तू इस घर में ध्यान मत दिए। के हो गया? ये छोरी ले जा डॉक्टर के। के हो गया इसका? अरे, इसका हाजमा खराब सै। हाजमा खराब सै? और मेरे यार, इतने भूंडे सड़ांधले पाद मारया करे, बहुत भूंडे ठोका है, तो ऐसे गहरे गहरे विस्फोट मारा भाई। मैं न्यू कहूँ, छोरी ने दिखा ले कि पेट में कोई ना कोई तो बेकारी पाओगी। और कह भाई, इसका के मन और के दिक्कत सै। तो बाबू, मैं किसके पेट के भीतर बड़ जाऊं? अरे तो डॉक्टर के तो लेके जा सके इसने, डॉक्टर के तो दिखा सके सै। हाँ, डॉक्टर के तो ले जाऊंगा। सो चौकस इसके पेट में कोई ना कोई बड़ी बीमारी पाओगी। इसका किमे ना हो रहा बाबू, जवान बाळकां का हाजमा ठीक ए रहा करे। अरे भाई, इसका ठीक सै ना, तो हमारे हाजमे खराब करेगी सारे के। बेरा ना, तू तो इसी बात कर, तो मरदा मरदा बच्या हो। मरता ही मरता बच्या हूँ भाई, मेरी आत्मा जाणे मेरे ऊपर कितना बड़ा कहर टूट्या है। तळै खड़ा था, चाह का कप लेके आई थी, न्यू आई है कती बाळ की गेल्या। अरे मन्ने तो आवाज भी सुनी है, आवाज ना आई हो जब तो माणस नाट भी दे अक मन्ने ना मारया। अरे बेटा, आवाज आई फिर भी अपने बाप ने भकाण लाग रही है, न्यू कहा बाबू मन्ने ना मारया, बता के करूँ, कित जा? अरे झूठी औलाद पैदा कर दी मन्ने, अपने बाप ने भी साची नहीं बता सकते। अरे पाद मार दिया, कह दो के माणस मारया सै, झूठ बोलण लाग रही। तो बाबू, इब उसमें वा बतावै, मैं के बताऊं? बात जो बतावैगा। भाई बताओ, अब तू ही हो रही सै, जा, छोरी दिखा के ल्या डॉक्टर के। बाबू। ले बेटी, थोड़ी दूर तै, थोड़ा दूर तै, माड़ी परे नै होके बात कर। हाँ, बोल। बाबू, इतना भुंडा व्यवहार ना करया करते यार, वो भी मन्ने कुछ ना करया। बेटी, तन्ने ना करया, फिर क्या खातर बास तो मन्ने आई थी ना? खैर, छोड़ वो बात ने, इब वो बात का जिक्र बाबू, उस बास का ही राज आई हूँ मैं बताने तेरे ते। हाँ। तन्ने बेरा है उस पाद कुण मारे है? कौन? जो तू मेरा नाम लेवे था। बेटी, और कौन, भूत आके मार गया के? बाबू, भाभी की माँ। तन्ने देखी है मौसी कितनी बाहर है, कितना बड्डा उसका शरीर है, तड़के लैटरिन में एक गाड़ी तै वा छेर कै आवे है। सही कहे बेटी, मन्ने तो बेरा ही ना था, मेरे तो दिमाग में कोन्या या बात। और उस टाइम पर तो वा ऊपर बैठी थी, जिस टाइम पर आपां खड़े थे, मन्ने मानो उसने ठोक्या और आवाज आई थी, मन्ने नाम तेरा ले दिया बेटी। तै बाबू, और मैं तन्ने नाटण लाग रही थी, मैं कहा, "बाबू, मन्ने कोन्या करया, कोन्या करया," पर तू भी ना मेरी कती नहीं सुनता। ए बेटी, ठीक सै, मन्ने ये मान ली तेरी, ये मेरे जच भी गई। आजा उरे नै, आजा, आगे नै आजा। सच्ची बताऊं ना, मौसी तो दो-दो दिन नहाती भी कोन्या। ओ, पक्का रोग आए काटे है। और जब लैटरिन में तै बड़ कै लिकड़े है ना, इतनी भुंडी सड़ांद उठे बाबू, पूरे घर में। बस, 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 मैं बाळ ते ही बास आवे है। ए, डट जा बेटी, मैं समझ गया। सारा का सारा पानी आड़े मर रहा है, देख्या नहीं कितना खा जा, बैठ के एक बार खाण लागी तो डटती ना। एक तो ही टिक्कड़ खा जा बाबू। और क्षेत्रफल देखे सै, इतना है, कुर्सी पे बैठ जाए तो कुर्सी का जी लिकड़ जा है, और उठेगी तो कुर्सी गैल उठेगी। बस तै बाबू, इब बेरा पाट गया होगा ना तन्ने सारे नाश की जड़ कुण है। इब मेरे तै कुछ नहीं कह देगा तू। ठीक सै बेटी, मैं तन्ने कुछ ना कहूँ। इब तो मैं बीमारी इसकी काटूंगा। कै दिन की आड़ै आई पड़ी है, खावै है, हाग दे है, दे बट्टा बट, दे बट्टा बट, या हमारे घर ने गेर के जागी। बता, म्हारी लड़ाई चाल रही है अमरीका की गेल्या, या गोले पे गोले मारे जा। दे दनादन, दे दनादन, फूक दिया सबका। अरे भी बाबू, क्या मतलब है इसका म्हारे घर में इतने इतने दिन पड़े रहने का? तू कत्ते गिना भाभी ने? ये पड़े रहने का तो ठीक सै, बदन का क्या मतलब सै? तो बाबू, तू बात कर भाभी तै, इसने चलती कर म्हारे घर में तै, इसने तो सड़ा दिया भीतर तै ही हम। कत्ती। खुद तो सड़े है। बेरा ना मेरा मौसा क्यूकर ओढ़ रहा है। बाबू, मन्ने तो ऐसा लगे या उनने घर तै काढ भी नहीं राखी। ठीक है, और इसने रखा कौन? इतने भारा सिलेंडर ने एक दिन ती ओटेगा। मेरा भगवान कसम, आज तो वा चरचरी चरचरी, खाटी खाटी, चिड़ी चिड़ी बांस, वही भी मेरे भीतरले में सै। बाबू, एक काम करो ना, भाई ना कह गए, मौसी ना डॉक्टर कै दिखवा दो ना एक बार। मौसी कै डॉक्टर कै क्यों? पैसे घणे आवे हैं, इसने ठीक करवाओगे, इन्हें ठीक करवाओगा इसका घर आला, इसके बालक, हम क्यों ठीक करावां? दुनिया की बेगार सुंघवावण का हमने ठेका ले रखा है बेटी? तो फिर बाबू, इब के करांगे आपां? इसने इसके घरां भेज देंगे। करना के है, मैं करूंगा बात इसते, इसते कह दूंगा, अक आड़े तै तावली लिकड़, अपने सारे सिलेंडर ठा, सर पे टेक, अर आड़े तै गोली हो जा, हमने कोना चाहिए, ना तेरी गैस अर ना तेरे गुब्बारे। अरे बाबू, भाभी ने बेरा पाट गया तो? भाभी ने बेरा भाभी बुरा मान जागी, रोटी भी ना देगी आपां ने बना के। ए तो बुरा क्यों मानेगी बेटी? तो फिर जीते मर जावां, घुट घुट के मर जावां के? वा आड़े पड़ी रहेगी, हम घर ते बाहर पड़े रहेंगे। घर म्हारा, फिर भी म्हारी या दुर्गति हो रही। मैं नहीं रहने दूंगा इब इसने। ठीक सै तो बाबू, जो तेरा जी करे तू वो कर लिए, जो तन्ने सही लागे। अर भी बेरा इब तन्ने पाट गया, मेरे तै कुछ नहीं कह देगा तू। राज मैंने खोल दिया है कि ये सड़े होड़े पाद कौन मारे है इस घर में। ठीक सै। ठीक सै। जा इब तू, आगे सारा काम मेरा है। ठीक सै। अच्छा, बड़ी स्याणी है या बुढ़िया तो। कुंभकर्ण की तरियां ऊपर नै पाछा करके आड़े सोए जागी अर पादे जागी अर न्यू सोचे कि इन्हें बेरा ही ना पड़ता। मैं बताऊंगा, छोड़ूंगा नहीं इसने मैं। सोए जा सै। देख, भीतरां नै कर रखा, मिसाइल का मुंह, बैठ जाओ, उठ के बैठ जाओ, सारी बार की नींद आई रहे के? गोली ले रखी थी जी, थोड़ा सर में दर्द था मेरा। अच्छा, गोली ले ले, गोली छोड़ दो। हाँ? मैं न्यू कहूँ, मखा, बाळक बुळक भी उनकी याद कोनी आंती के? कई दिन हो गए आपने, थोड़ा उन्हें भी संभाल लियो। संभाल लूंगी जी उन्हें भी, वो अपना निखराम सै, मेरी चिंता कोनी उननै। अर मन्नै आड़ै आके ना डटगी, दो चार दिन और डट जांगी, फिर मैं चली जांगी। उननै तेरी चिंता कोना, तू तो म्हारी चिंता कर ले। के कह रहे हो जी, सुनी कोनी के, मन्नै बोलते ही सुनो थे। ना, मैं तो न्यू कहण लाग रहा था कि मखा, हम तो ठीक सां, आड़ै कोई दिक्कत ना रहो, बाळकां धोरै भी तो थोड़ा आपनै जा लेणा चाहिए ना, ये घणे दिन हो गए, तो जाया हुई उड़ै। चली जांगी, के बात होगी जी, और डट जांगी 10-5 दिन। मैं न्यू कहूँ, डॉक्टर कै भी जा आओ एक बार। डॉक्टर कै? मैं दवाई लेके नै लेट रही थी, दवाई ले रखी है मन्नै। दवाई ले रखी सै। हाजमा हुजमा हो जाया करै इसा इस उम्र में, और थोड़ा हाँ, दिखा के आओ, हाजमा आपका मन्नै लागै खराब चाल रहा सै। गैस गूस बार बार में ये आणा। के कहो हो जी, मेरा हाजमा तो दाऊं ठीक सै। गैस गूस तो एक आध बारी न्यू कहा करै, सब कै लिकड़्या करै है। तो सब कै लिकड़ै है, मैं कौन सा नाटूं हूँ, पर इसी थोड़ी एक दूसरे माणस का जी लिकड़ जाए। वो इसा ए माड़ा बोलता का है, अक जो पाद तै भी उसका जी लिकड़ जावै। ना, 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 ना। बाबू, दिखाओ। पानी। देख, मैं ठोक दिया ना, मैं तन्नै जा तक कहूँ सूं, बोल बाली अपने घर नै चली जा। चौधरी, तेरा नाक का ऑपरेशन करवा ले, हो सकै तेरा नाक सिड़ता होगा। इसा चौधरी, मेरे नासटे की कोई बात मत करै, मन्नै बता दी है। मन्नै बहुत भुंडी बांस आई है, कती वाए बांस है जो रोज की रोज आई रहे है। और तेरे आए पाछै या बांस आण लागी है, सड़ै सै भीतर तक, कती तेरा कोठा सड़न लाग रहा है, धुआं उठ रहा है तेरे में। तू बोल बाली अपने घर नै चली जा, डॉक्टर कै दिखा ले, जा। मेरा कोठा तो दाऊं ठीक सै, फिर तेरी नास्टियां नै साफ करवाया पाइप लगवा के नै, तेरी सड़ै सै ये नास्टी। हाँ, बकवास करण की जरूरत नहीं सै। मेरे पर इल्जाम लावण लाग रही, कै दिन हो गए आड़ै पड़ी है, शर्म कोना आती? तेरा घर कोना के, जाके अपणे नै संभाल क्यों ना लेती तू? शर्म नै के तेरे ऊपर लत्ता गेर राख्या है मन्नै? फेर क्या खातर पड़ी है? अपणी बेटी है, घर का पाणी भी ना पिया करै कोई, अर तू आड़ै चार चार टाइम टिक्कड़ खावै है, आड़ै पाद्दे जा है तू, शर्म कोना आती, म्हारे माथे पाड़ेगी के? तेरा माथा ना पाटै, बेटी दे के नै बेटा ले राख्या है, मेरा बराबर का हक सै। मैं आगी, दवाई लेण लाग रही, अर के मैं थारा काम निपटवाऊं सूं? हमनै तेरे काम की कती जरूरत ना, हर बराबर का हक ले राख्या है, तेरा गोबर खाण लाग जावां के हमें? शर्म कोनी आंती के तन्नै? अरे पसरी रै तू ऊपर नै पाछा करके, तेरी कार्बन मोनोऑक्साइड गैसां नै मेरे घर की सारी भीत हला दी। मेरे तो भीत ना हल्लै, अर यो घर में है ना, ये तेरे खातर भीत हल्लण लाग रही सै। तेरे तो थोबड़े में तै भी बांस आवै, के बात, गू खाया करै के? सत्यानाश सै। जा, चली जा अपणे घर नै, जाके संभाल ले अपणे बेड़े नै, छोड़ दे मन्नै मेरे हाल पे। मन्नै और तेरे एहसान कोना चाहिए, अर तेरी बेटी गेल्या मेरे छोरे का रिश्ता लेण का जो एहसान तन्नै मेरे ऊपर करया था, उसका इनाम मन्नै मिल लिया। इब बेशक बोल बाली चली जा, मैं संभाल लूंगा सब। अच्छा चौधरी, बुरुश कर ले, तेरे मुंह में तो बांस आवै सै, बोल रहा है जब भी। हैं, सत्यानाशी, डूब के मर जा। लेकिन ना तू, बाहर जा। मेरा बैग ठा ल्याऊं। ए, ले हर फेर भीतर बड़गी। भीतर नै के करेगी तू? जा, तेरा बैग पहुंचा दूंगा, कोरियर कर दूंगा, जा। मेरा कोरियर करेगा? मेरे भगवान नै हाथ दे राखे बहुत लांबे लांबे। हाँ तो ठीक सै, अपणे हाथां नै हाथ में ले आड़े तै लिकड़ जा। दिखिए मत ना मन्नै मेरे घर में। बेशरम, बेकार, घटिया किते की। अरे बेशरम, आड़ै कै दिन तै पड़ी है बता। गोबर साड़ै म्हारै खाण लाग रही है, मेरे सर के ऊपर चढ़ के कत्थक करण लाग रही सै। थोबड़ा इसका सड़ै, पेट इसका सड़ै। करी बात तन्नै उसतै के मैं? किसी बात करो जी? के बात कहूँ, अक तम म्हारे घर तै चले जाओ। अरे चाली क्यों ना जागी, और कै दिन ती आड़ै बता, उसनै तो आड़ै कदी रजिस्ट्री करा के टेक दी म्हारे घर की। फिर उसकी बेटी सै, अगली रहवेगी जितने दिन रहवेगी, और उसकी बेटी कहो, आप ही कहांगे तो बहू बुरा कोन मान जागी? मन्नै कह के देख ली, बार बार में मैं कान तै अच्छा कोना लागूं, मेरे मुंह तै के मैं लिकड़ जाएगी, मैं गाल गूल दे दूंगा। लुगाई का काम सही इसा है, या फिर बात हांडेगी, रूसेगी, रिपोर्ट कटावेगी। जाणो मैंने अच्छी तरियां, इसतै बढ़िया तू कह दे, इसनै आच्छी भुंडी के मो। मेरे तै तो कोन कही जा, स्याणा देख के, चाहे मार और चाहे पीट। एक पाद मारणा पे क्यूकर कह दूँ, तू म्हारे घर नै पाद मार और सिड़ा दिया घर। तू ना कहेगी तो और कौन कहेगा? इस घर में हम रहण लाग रहे, दुखी हम सां, पड़ोसियां कै थोड़ी जा रही है या बादण। म्हारे घर नै म्हारी नाक में दम कर राख्या सै, हमनै सांस भी कोन्या आंता। तू शर्मा शर्मी में रह रही है, किसे दिन तड़के मन्नै पलटे जाइए, मैं नहीं ठहरता, माटी माटी होया पाऊंगा, बता दिए। इतना खतरनाक मामला हो रहा है घर में। स्याणा, चाहे मार अर चाहे छोड़ दे, मैं तो कहूँ कोनी, पर इतनी बात हो ली तो इसनै आपे जाणा चाहिए, सोचणी चाहिए बेटी के, इतने दिन नहीं डटना चाहिए। असल में तू ए मांगे मुंह की है, तन्नै घणी शर्म आवै सै। मेरे सिर के ऊपर चढ़ती हाड़ा तो तू ना शर्मांती, मेरी गेल्या जब लड़ के खड़ी हो जा, मेरी गेल्या जब बातां बात फंसा खड़ी हो जाएगी, इस तै कही नहीं जा तेरे पे। के बात है, इन्नै शर्म कोनी आंदी के, कि मेरी बेटी का घर उजड़ै सै, राणा जमाए डूब रही सै, हैं? आदमी नै बातां तै कह दिया करै, वा समझा दी, इशारा तै कह दिया करै, वा समझा दी। बेशरम होई बैठी है, इब इसकी गेल्या लठ बजा दूं के? ये कहूँ बेहूदी रांड नै शर्म कोनी आवै के ले भाई चल जाऊं मैं, हैं? घर में मेरे कारण कलेश हो रहा सै, क्यों ये बेटी का घर में बिघन करवाऊं सूं? मैं तो को जाना भीतर, बता दिए, मैं तो आड़े रहा करूंगा, ये कीकरी तले मेरी आड़े खाट घाल दिए। स्याणा, आड़े बीमार हो जाओगे, नू कुकर घाल दूंगी, बिराणी लुगाई आपकै चल जाएगी। तो थारे घर का आदमी नाड़े वो कर दूं के बीमार है। तो फिर उड़ै भीतर मैं क्यूकर सोऊंगा? ऑक्सीजन छोड़े सै, उड़ै मैं घणा सेहतमंद हो जाऊंगा। उड़ै तगाजे तै मरूंगा, आड़ै तो किते न किते बचे रह जाऊंगा, थारी झाला तै दूर रह जाऊंगा। उसमें तो आंती जांती में कभी लुक मारे हैं। मेरे पे कोन्या रहा जा भाई, तमने रहना हो रह ल्यो, और ना तो इब तम देखो के करना है और के ना करना है। कह ये दिया तो कोई जवाब कोनी जी आपका, आड़े रहूंगा, उड़े रहूंगा, अरे बोले वो, अरे वा चली जाएगी, कह तो दी। तो कह दी, फिर गई तो कोन्या, उस टाइम पे कही थी, बेशरम होई नू बोली, एक मैं अपना बैग तो ठा ल्याऊं, बैग ठाण गई थी, भीतर गई, ला के कुंडी, सो गई। बता के करूं, दरवाजे पीटूं? ठीक सै, मैं आज प्रिया तै बात करूंगी, कह दूंगी, बेबे, तेरी माँ नै भेज दे आड़े, क्यों सारे घर में ढूंढा ठुआ रख्या सै यो। तेरा बाबू तो नू कहा, गाल में खाट घाल लूंगा, मैं भीतर कोनी बड़ूं। फिर कद करेगी बात? इब्बे कर दे जा, इब्बे कह दे। इब्बे कर लूंगी तो। आज सांझ तै पहले मन्नै वा बाहर चाहिए। ठीक सै। हाँ। बता, देखिए, के टाइम आ गया, अपने घर के भीतर माणस नहीं रह सकता, दूसरे माणस घर के भीतर रहने लग गए। मन्ने तो ना बेरा किधर थे कागज, नहीं बता का रोला। प्रिया। हाँ माँ। बैठ एक बार, उरे बैठ। क्या हो गया, बताओ? ओ ना, वो तेरी माँ ने तू थारे घरां भेज दे न बेटी, तेरे बाबू ने मेरा जीना हराम कर रखा है। बाबू तो कुछ कह दी के माँ ने? माँ, कोई सहारा कोन्या माँ धोरै, ज्यां तो उरे राख रहे हैं, थम नू कहो बाहर भेज दे। बेटी, मैंने तो खूब रिक्वेस्ट भी कर ली, हाथ भी जोड़ लिए, स्याणा कित जा गया। तो मैं वा ए बूझूं कि मैं कह दी माँ ने, कोई तू मैं मैं होगी, के बात होगी? ए, तेरा बाबू नू कह सै, या पाद मार मार के घर सिड़ा दिया इसने। हाँ, रूंडा पाटा, मेरी खाट तो लक उड़ा गाल में गेर दूं, मैं नहीं बड़ूं भीतर जम्मा भी। बता, घाम में गर्मी में कुकर रहेगा बाहर ने। हाँ, हाँ, माँ का नाम लेके बाबू? हाँ। अच्छा। बोला, कह दे, मैं तो कह दी माँ, फिर या ते बात माँ इसे काम क्यों करेगी माँ, नू बताओ। बेटी, उस बुड्ढे ने कौन समझावे? और एक बात और सै बेटी, मैं तो शर्मांदी कोनी बोलदी, बदबू तो बहुत ज्यादा आवे है। तो माँ, बदबू आवे तो के जरूरी मेरी माँ पादा है? किसी बात करो हो तम? बेटी, वो तेरा बाबू की बड़ भी कोनी मानता ना, मैं के करूं? माँ, ते मैं के कहूँ माँ तै? अक माँ तू घर तै चली जा, तू पादा है, किसी बात करो हो थम? या बात तो मन्ने भी तेरे बाबू तै सेम सेम कही थी। अगर न्यू कह दूं के चौधरी तू पाद मारे है अर तू थारे घरां चली जा, अच्छा लगेगा बता? कोई ना, एक बार मैं मेरी माँ तै बात करूँ माँ, ठीक सै? कर ले बेटी, देख ले ना, मेरे तो जीना हराम कर दिया तेरे बाबू ने। भाई देख लिए पहले, एक बार मैकेनिक ने दिखा जरूर लिए। अच्छा ठीक सै, फिर ले ले, दाव सूत रेट में लिए भाई, कदे लुट-पट के बैठ जाए। ठीक सै। आर्यन। दूसरे। बैठा के तेरी सासू ने गाड़ी में और छोड़ आ बेटा। पागल है तू? क्यों जी? मैं मेरे छोरे ने उसकी गेल्या कोन्या खंदाऊं। अरे बंद कार के भीतर छोरे का क्या हाल होगा, तन्ने न्यू बेरा है? उन्हें एक पाद मार दिया ना, छोरे के दिमाग की नस पाट जाएंगी। मेरा तो छोरा इकलौता सै, मैं कोन्या बलि का बकरा बनाऊं। उन्हें न्यू कह दे, बोल बाली अपना बस में लटक के जानती रहेगी। बूढ़ी लुगाई सै वा, और सामान भी सै, क्यूकर जागी? और शीशे खोल लेगा और छोड़ आओगा। तो अपने घर का ना तो किसी ने बुला लेगी, कोई आ जाएगा उसने लेने। छोरा कती नहीं जाएगा, एक तै लाख तै बता दिया, वो गैस के गोदाम तै मन्ने बहुत डर लागे है। मैं अपने छोरे ने क्यूकर घाल दूं उसकी गेल्या? स्याणा, उसका कोई सै कोन जिबे तो या आड़े पड़ी सै। जब कोई होंदा ले जानिया ल्यानिया ते क्यों आवर अपने? तू इसने न्यू कह दे, अपने आप चली जाएगी, इसका सामान पाछा आ जाएगा, हम भेज देंगे इसके सामान ने। सामान का बहाना बनावन लाग रही है, छोरे ने लेकर जान लाग रही है, खामखा चाल सब उसकी बता दी है। उसने कोनी कही, प्रिया ने कही सै, अक छोड़ आओगा, थारे बेटे ने कह दो। परिया? हाँ। परिया के लाग रही सै? गवर्नमेंट सै परिया। खुदा लाग रही है, मालिक सै इस घर की। मैं कहण लग रहा हूँ, कती नहीं जागा, ना मैं, ना मेरा छोरा। तू जानती हो, तू चली जा गेल्या, जा उसके, घणी मेराण लाग रही सै तै। मन्ने गाड़ी चलाणी आ सै। अरे बस में चली जा। बस में तो फिर वो एकली चली जाएगी, मेरी जरूरत क्यों पड़ेगी? मन्ने नहीं बेरा फिर, ज्यूकर भी जागी चली जागी, छोरा कती नहीं जागा। छोड़ के आनी पड़ेगी स्याणा। भाई तू बता दे, तेरा जी करे के चुपचाप बैठा मुंह में दही जमाए? ना बाबू, मैं कोन जांदा। ले, सुन ली। क्या तै? क्यों कोन छोड़ के आ तेरे सासू ने? अरे छोड़ के आ। वो गैस के प्लांट तै सबने डर लाग गए सै। कौन जाओगा माँ? कौन के, तू जा के तेरा बाबू जा। वो बकवास आदमी छोड़ के आ करे है। गाड़ी तो हमने दोनों ने चलानी आ बेटा, मन्ने चलानी आवे तो मैं तन्ने कहूँ कोनी री बिना, मैं कह देख छोड़ आऊँ। अरे जब मन्ने बेरा होए तो इसी चाली लकड़े की मैं तेरे गेल्या ब्याह ही ना करूँ है। न्यू किसे ने किमे बेरा हो, सारी बात हो जा। बकवास ना करे, गाड़ी गुड्डी के खामखा बहाने मत बनावे। बोल बाली उसने जा अर बस अड्डे चाली ने मन्ने किमे आड़े कुएं खोद दिए। फिर क्यों मेर कटान लाग रही सै उसकी? समझण सै, न्यू कहूँ। तेरी समझण सै ना, मेरी कुछ ना लागती। समझण के पास तो तू ही सूं। बाबू बेटा की एक बात हो रही सै, वो भी नाटे सै, तू भी नाट गया है, तन्ने शर्म तो कोनी आंदी होगी? देख माँ, उसके परमाणु बम तै लागे मन्ने डर, बेखाम ने काल ने जी लिकड़ गया तो मेरा कित होड़े? जिसा आप था ना, उसा बेटा बना दिया, है ना? साच ए कह है छोरा, क्यों जागा उड़े? 2 मिनट बैठे भी कोन जांदा उसके धोरे। देखा नहीं, उसकी देही में तै बास आवे है, लत्ते उसके फटानते कोन्या, जेद सै उसका, उसका एक ढंगा गच्चा ले जा है। और पाछा वो तेरी सारी की सारी इस खाट के ऊपर नावड़ी रहे हवा, दूसरे माणस के बैठण ती की जगह कोना रहती, पूतना की तरियां आड़े पसरी रहे। तू उसने कह नहीं सकती? किस बात का डर है? क्यों शर्मावे है इतनी? कह दे ने, मार धक्का गेट पे लाके और लात मार उसके, बाहर पड़ा जाकर भीतर तै कुंडी मूंद लिए। यो काम तो थम ए करो, मेरे बस की बात कोन लात लूत मारनी और आखिर में समझण सै वा। सारे काम मेरे पे करवा ले। हाँ। सीधी बस मगज में चढ़ा है माँ। चढ़ा, थारा तो दिमाग घणे मोटे ना कर, दिमाग घणे बड़े बड़े ले रहे हो के? क्यों इतनी बल लाग रही है? रोज सूंघण की आदत पड़ रही है, इस मारी कोन्या बोलती तू तो। आगे सै, मन्ने कोन बेरा। तेरे तो नाका पे बैठ के पाद देगी तन्ने तो भी फर्क कोन पड़े। हाँ, तम इंसान सो, मैं तो डांगर सूं, है ना? बोल बाली भीतर जा, और जाके उस बहू ने कह दे, उसका कोई लत्ता कपड़ा होगा और उसने पैक करके और तावली लेके जा। अर या बहू भी हांड आओगी, बल्कि को दिन अपने घरां जा आओगी, कई दिन हो गए, अपनी बेटी की गेला जागी, इसका जी लगा रहा घरां में। ठीक सै, कहूँ। गैस का गोदाम की देखी। ओके। यार, यो घर सै के लेटरिन का खड्डा। बेरा कोना बाबू। सड़े जा सब का। 24 घंटे आग दे और पाद दे दोनों बास कट्ठी। भाई, तू एक काम कर, घर तै बाहर लिकड़ जा कुआड़, और नहीं तो फिर तन्ने कह देगी तेरी माँ, अक ना बेटा, जाया, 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 फिर तन्ने जाना पड़ेगा, जा बाहर लिकड़। माँ, इब तो मेरा न्यू जी करे है अक इन तै बता ए दूँ मैं कि कब्जी की बीमारी मेरे है और ये इसे भूंडे पाद मैं पादूँ हूँ। माँ, जै ना बताई, सबका शक थार पे जा रहा है, और जै इन तै ना बताई, तो ये आज घर नै भेज देंगे तमने। बेटी, फिर तू न्यू कहवेगी, मन्ने बताती आनी शर्म आवे है माँ। शर्म तो आवे है माँ, पर इब बात तेरे पै आगी, दिक्कत या है। इब तक तो बात लुक्का छुपी में थी, जै म्हारे मैं भी लको री थी, कोनी बताऊँ थी, पर इब थोड़ी लुक सके है माँ। तेरे पे झूठे इल्जाम क्यूकर लागण दूँ मैं? तो मैं आज बाबू तै कह दूँगी, बाबू मेरे या नू नू बीमारी है और ना मैं फ्रेश हो पाती हफ्ता हफ्ता, 10-10 दिन। जै म्हारे बस या इसी गैस्ट्रिक लिकड़ जा है, कह दूँगी मैं सारी बात। बताण में फायदा है बेटा, और मैं कत्ते रहूँगी, एक दिन ना एक दिन जाणा तो सही। वा बात कोनी माँ, पर तेरा कोई सहारा कोन्या। जै म्हारे तू उरे रह रही है, मजबूरी तो है। मजबूरी। और फिर इब इनकी भी मजबूरी है, अगर इनका शक तेरे पे जा रहा है तो ये भी अपनी जगह ठीक है। जै म्हारे मैं या बात क्लियर करना चाहूँ हूँ, वो किते डॉक्टर के दिखा देंगे और मेरा इलाज हो जाएगा। बता दे बेटा, बताण में फायदा है। चल तम। आ जा माँ। बेटी, मन्ने थारी दोनों माँ बेटियां की सारी बात सुन ली, पर यो के है? तू हमने अपना कोन्या मानती के बेटी, अपने आप ने ही घर का सदस्य कोन्या मानती? अपनी माँ के ऊपर भरोसा है, तन्ने सारी बात बता दी। म्हारे में तो किसी के आगे जिक्र नहीं करया, अर तेरे किमे हो जाता तो? कम तै कम मेरे तै तो बता दे यार। बाबू, माँ ने तो शुरू का ही बेरा सारी बातां का, और बस मन्ने अजीब सा लाग्या करता। मैं न्यू सोच्या करती कि दूसरे के बालक की इसी दिक्कत सुन के कदे तम मेरे तै ढंग तै बात ना करो, ढंग तै बोलो ना। बालकां के किमे भी हारी बीमारी हो जाए, उसके माँ बाप संभाला करे। अर तेरे ये माँ बाप सैं के, हम कोन्या किमे भी लागते? अर गलती तो तेरी इतनी कोन्या मानता जितनी मैं तेरी माँ की मानूं हूँ। तन्ने तो चौधरण बताणी चाहिए थी। चौधरी, मेरी बेटी नादान है, इब इसनै शर्म आवै थी, न्यूए करके ना मैं मेरी बेटी के धोरै बैठी थी। तो फेर बता तो सकै थी मेरे आगे, छोरी ना बताती तो माँ बता दे है। बीमारी की किसी शर्म होती जी? अरे चौधरण, तम तो मन्नै भी तो बता सको थे, कितनी बार बैठां थे, बतलावां थे, सारी बार जिक्रे चालैं थे। असल में गलती म्हारी भी है अर तेरी भी मान, क्योंकि हमने इस बहू तै कदे भी एहसास ना कराया कि या म्हारे बाळकां बराबर सै, या इस घर की है। सदा इसतै काम लिया, कदे इसके धोरै बैठी दो घड़ी, कदे इसके भीतरले की बूझी, कदे इसतै हारी की, बीमारी की, किमे चीज चाहिए है, पैसा धेली, जेब खर्ची, हमने कुछ भी तो कोन्या बूझ्या। सिर्फ, "ए बेटी, चाय लाइए, ए बेटी, रोटी का टाइम हो गया।" या सिर्फ कठपुतली की तरियां कामां कै लागी रही, कदे रसोई में, कदे छात पे, कदे बरंडे में, कदे सटोरां में। इसने सदा काम करे हैं, हमने इसतै आराम करण दिया कदे? कोनी जी, जो गलती हो ली। अर आर्यन। हाँ माँ। बेटा, डॉक्टर कै लेके जा इस बहू नै। ले जाऊंगा माँ। इसने अपनी माँ तै बता राखी थी, इसने मेरे तै क्यों कोनी बताई? बात तो मेरी भी हो थी जी। कोई बात नहीं। छोरी शर्मावै थी, मेरे तै मना कर दी थी, अक माँ बताइए मत ना मेरे सासू ससुरिया तै। कोई बात कोनी, इब बेरा लग गया ना। हाँ, इलाज करवावांगे। हाँ। और इस सुथरा इलाज करवा घणी वार मत ला भाई, एक काम। जा बेटा। जा। और चौधरी ना, ये चप्पल बेटी एक और ठोकी के।